लंगड़ा नहीं तारा गांव लइका नहीं खका हो ओ घरी का बात रह जाना तू हाफ पैंट पर घूमत रहलो माह बन के दौड़ो उनका संग गनी ठेवनवा में रबड़ के टायर लगा के उनका संग गनी जा ओह बेराई गीत रहे आ तू ए बेराई करेगा होता रट हतना हतना बात बता लो मैं आ जाएगा ना हो ढेरे बात कहले बड़े के बतिया कुल घटा दो एगो लय बजौलो हो बाकी ऊपर गीत ना गौल हम नया कुछ कहले तू पुरान चीज कहता एकदम नया फिल्म में हिट कहले भाई ओहे लया कि जन्म मर ललकी लहंगवा ये गोरी कि अथिया मचवता तूफान हाय जूली कहे तब नहीं मन लगे कि अथिया में अटकल परान के जूली तारा हो ना देखो ई कहे तई का में नहीं मन लगे कहे से कुछ बा आ तारा में पुरान गमछी दुगो ठुसले बा लगत रहे चलिए में अटकल परान ए भैया परान बा मैं पीछे का पोर्शन जनता देख लेली है ई पक्का मर देख तू कह रहा हो तू कम कूदो कूद ही में चिन्हाई तरह के तू लेडास हो लेडास जिराफ राम जादव भैया फिर हमरा हजारों हजार पुरस्कार दे भैया के बार बार प्रणाम बाबे कैसे चिन्हाला लो लौंडा लो जानता नहीं लौंडा लो खोजवा लो कैसे चिन्हा जाई कुदाइए पर लेडीज कतनो मेहनत करी नु तो मीठा काम करी जाए पर्दा नियर हिस्से देबी नियर आई लो आई तो खेसारी ने चिन्हा जाए ओही जा चिन्हा जाए ये तो भर दे खजली भइल बा ई जब कूदा तारे तो बुझाता कि इनका के हड्डी बिरनी ढूक के भीतरी काटत एकदम रेस में कूदा तारे हाय रे भैया मीठा नाच मीठा डांस करो बोलाएम नाच बोलाएम अब तो मुलायम ना चाहिए स्टेज पर नाचे वाला हमें ये ढेला में बैंड में नचले बड़ा लड़का खुद खुद तला इनकरा कहे बाकी में नचाई थे स्टेज बनवा देले पहले तई का तो अबू बुझेबे करता नहीं भाव अरे कोनो बात नहीं है जे इंजीनियरिंग कइले होई चाहे ग्रेजुएशन कइले होई जानत होई कॉलेज में रैंकिंग लियाला आज हम कोइले बनी सीनियर अपना जूनियर के रैंकिंग ले ले इधर आओ फर्स्ट ईयर का लड़के एलबी इंजीनियरिंग कॉलेज में हां आ सेकंड ईयर वाला घेरले बा गेटे पे ओए माइक लेके किसी से लव की हो नहीं ना नो कभी ना नहीं कभी नहीं तो रिक्शा वाला दिख रहा है ना जाकर उसको पपी देकर आओ ये इतना घटिया घटिया मजाक हम खुद गए फर्स्ट ईयर में पढ़े फर्स्ट ईयर में गए दिल्ली पढ़े खाती तो कहसन तुमको तो दौड़ा नहीं जाएगा हीटर चालू कह के ले लो इतना सुविधा माइक पर हमारा का हीटर चालू को दस कह सके यही पर पेशाब करो आज पेशाब करी लाइन में रट फिर करो 4 बेर 5 बेर रोज लाइन होको आवस हाजी हमर आतना घटी होई होला 1 महीना ले केस ले हो जाला ओकरा काहे खाती सीनियर जूनियर के इज्जत करे खाती कि सीनियर के कदर करबो आ छपरा में जाई ना सिवान गोपालगंज में सीनियर एक दिन रैंकिंग ले लेता दूसरा का दिन एक गाड़ी को जैसे जूनियर आ पटक कहता है मार सके बिहान से रैंकिंग बंद कर दी बाकी जब देख ले बस शरीर के बनाव ओढ़ाओ पहिराव ढलाओ उतराओ उनकर मोबाइल नंबर पता कह के आतना पगला गइल हम ना रहनी दोसर कोनो रहे जननी उनका घरे दिन रात फोन करता उनकर बहन उठावस उनकर दीदी उठावस बड़की चाहे छोटो की उनकर बाबूजी उठावस तो कहे कि डार्लिंग आई लव यू तब बाबूजीवा कहे कि रे हम डार्लिंग ना हम डरलांग होई अब आतना ना आजीज कह देले बाकी लड़कियां मोबाइल पर रिटर्न फोन कर देखिए आप कौन है कहां से आए हैं मुझे पता नहीं है मैं अब तुरंत मिलना चाहती हूँ अब वो है डेट दे के 1 घंटा लेट से गोइल भी ई बताई कम कर दी रउआ कोटलेस बोलो हेलो हेलो ई बताई रौरा का चाहतनी ला का चाहता नहीं हां हम चाहता नहीं तो भेटात कहां बा दिन भर फोनो में परेशान करतनी खाना पीना खातनी कि ना रौरा खाता नहीं दालों में ते ही लोग तारे भातों में ते ही तरकारी चोखा ते ही रोटियों में ते ही परसों तो पाड़ा के पखेव लेके जात रहे तो वही में होतो तो मुंह तोड़ लोग ई बताई यही जरूरत काहे खातिर बुलाई नहीं है काहे के बोलो नहीं हो यही पर दिमाग गरम होला हमार अच्छा प्रेमी प्रेमिका शहर में चाहे देहात में बुलाओ तरह के शंकर जी के मंदिर तो 8-9 बजे रात के आ जाइए आप प्रेम के जाए कहतर की काहे के बोलौला हो काहे तू नहीं खुजन की तरह के कौन भगवत के पाठ सिखावे के बोलौले बोला माने प्रेमिका के प्रेमी काहे के बोलावे ले का तरह के तुलसीदास के दोहा समझे हो जा ये दोहा हो चौपाई हो ये जो प्यारे वाला बात खातिर बोलौल बता रखे अब तरह से एक तरफा लव करत नहीं जानलू कि ना हम रौरा से नहीं ठीक कर
उठा ला माटर नया कहो नया कुछ अलगा कहो कुछ नया कहो तो अब निक लगी ड्राइवर से दू पटरी आगे से गाओ तनी गाना आप पवन से चेंज करके गायब ध्यान दिए पर डायरेक्ट गोले बड़े